सुजीत, ई तोर छोट भाई बा, अभी एकर शादी ब्याह नइखे भइल, एकर पढ़ाई लिखाई के खर्चा के दी? आहा हमरे मरद के नाम पर लिखल बा का? हमरे मरद जिंदगी भर पेरात रहस आ सब लोग के खेबा खर्चा उठावत रहस। ई कुल्ही ना होई, अब तो एकदम ना हो सकेला। लबर लबर मत बोल, चुप। हम मानी नू, हमरा के समझे दे, फसला होको तो होके दे। अच्छा तो करी, आ जिंदगी भर पेरात रही आ सब लोग के खर्चा संभारत रही, जे मन में होके उ सब करी। हमरा के नैहर पहुंचा दी, हम ना रहब। चल घरे, हम आवत तो बताओ तनी का फसला बेलक ह, अपने मलकिनी मत बन। सुजीत, बिट्टू के जौन रोड पर के खेत बा उनका के हिस्सा में दे दो, और चिमनी भी उनका के हिस्सा में दे दो। ई तोहर माझिल भाई बने, ई शुरू से बाहर ना गले तो अब कहाँ जाई हैं? तू तो बाहर में कमा लो, अपन सारा मेंटेन कर लेबो, ई बेचारा कहाँ जाई? अच्छा ठीक बा, हमनी जातानी, तू लोग बढ़िया से रही लोग, अच्छा से खाना पीना बनावल लोग, खा पिया लोग। अच्छा सरवन जी या पवन जी, ई बतावल जाओ कि माई बाबूजी केकरा साथे रही लो, वो लोग के तो कोनो निदान होके के चाहिए। अच्छा सुनल जाओ पंच सभे, सास ससुर के हम ही रख लेम और जिंदगी भर सेवा करेम, और देवर जी के भी हम ही रख लेम, एमे कोनो दिक्कत नहीं के। देखो था बाबू, अब हमनी के जाता नहीं सन तो हमनी के झगड़ा झंझट मत करी हसन। अच्छा से बनावल खास हो, आ तनी के रहस आबाद रहसन, जानल सन। एक हमनी के जमाना रहे बाबू कि हमनी के 10 भाई एक संग रहत रहनी हसन। हाय आज देखे कि ये कुली मिलता, 2 भाई में 3 भाई में अलगा मिलगी हो जाता घर। ए मम्मी, पापा रोड पर के खेत आचिमनी चाचा चाची के हिस्सा में दे दिलन। हम ये रहनी है, सुननी है। अच्छा आवे तो घरे पूछतानी, आ गईनी। हाँ काजी का हिस्सा बकरा लागल ह? हिस्सा बकरा तो लाग गईल, अब बनाव खा आ राज कर। आ काका हिस्सा में मिलल ह? अरे बताई कैसे कैसे हिस्सा लागल ह? अब हमर माथा जौन खो आ सुन आई। दिन रात हमारा के देत रहू धमकी, अलगा ना हो खब तो मर जाइब हमकी। ए हो, दिन रात हमारा के देत रहू धमकी, अलगा ना हो खब तो मर जाइब हमकी। अब हंस जाने मुंह देखी शीशा में, बड़ा अलगा अलगा कोइले रहलू हवे। अब बड़ बीमारी होई तो दौड़ल जाइए डॉक्टर की यहाँ, और ट्रैक्टर के पीछे पीछे जाइए खेत जोतवावे। ओ तरौआ के घर के लोग के बात सुनी आ खाना बना के खियाई तब ठीक बा। हमहू अपना घर के रानी रही, रउआ से शादी होके हमारा करम फूट गईल। अच्छा खेत बच्चा कट्ठवा या ईटा के भट्ठवा दे देला दे बड़ू के हिस्सा में। खेत बच्चा कट्ठवा या ईटा के भट्ठवा दे देला दे बड़ू के हिस्सा में। रहला काहे पिया निशा में, मंगलो न कुछ हिस्सा में। रहला काहे पिया निशा में, मंगलो न कुछ हिस्सा में। भाई लक्ष्मण जैसन मिली नाही धन से। सोची सोची आंसू गिरे झर झर नयन से। कुछो न कइलो ये पिया कमा के, घरवा के भार रखला मुड़ी पे उठा के। बड़ा राज बा तोहरा खिस्सा में, अपने बारे में सोचा। लोग कहे वाला खराब ना कहले रहे कि तिरिया चरित्र दैवो ना जाने, ये हाल बा तो। हाँ सच बात कहला पर मरचा लगबे न करी। जाई जिंदगी भर कमा के सब लोग के खियाई या खाई, हम जातनी नैहर। गोड़ तूर दे। सासुर के झूलनिया ससुर के पेंशन देला दे दिन के हिस्सा में। सासुर के झूलनिया ससुर के पेंशन देला दे दिन के हिस्सा में। रहला काहे पिया निशा में, मंगला न कुछ हिस्सा में। रहला काहे पिया निशा में, मंगला न कुछ
जाइब बहरा तहरा कुफुत के मारे बानी हम कमात तहरा कौन कमी बारे पट्टी पट्टी दार बोली के कर होला जिंदगी भरवा तो रह गईनी भोला अरे जा खेत दे हिस्सा लागल के बिसा में। सुन अब माथा मत गरमाओ, जल्दी खाना लेके आओ, हम खाई। 12 बज गई हिस्सा बकरा के चक्कर में। हाँ तो अपने से काट के खा ली, दाल भात गोभी के सब्जी बना देले बानी, तबले हम लड़का के तैयार करतानी स्कूल जाएला। हाँ तो ये न बाकी रहलक ह। कंचा कृष्णा परदेसी पिया के चाल बाए ह चली सामे सूजी तसर बन पवन पाल के चाल बाए ह चली सामे रहला काया पिया निशा में कुछो न मंगला हिस्सा में रहला काया पिया निशा में कुछो न मंगला हिस्सा में। मुँह मारो ऐसन पंच के पंचायती के जना दुख लालगा भेनी उ दुख लगले रह गईल। अब का चाहिए, अब अंगने अंगने घूमे के मिली, अब कहाँ दुख बहू।